संगवारी हो, नाश्ता में आज कुछ डिफरेंट टाइप के नाश्ता बनत हे। का बनत हे, चलो दिखात हंव आप मन ला। एती बर देख सकते हैं। अरे ददा रे, संगवारी हो, आप मन ला बहुत बड़े खुशखबरी देने वाला हूँ। का खुशखबरी, तो बने रहना ब्लॉग में। आप मन ला खुशी की बात ये हरे कि मैं हा पापा बनने वाला हूँ और ये हा मम्मी, मतलब बड़े मम्मी, बड़े पापा। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, ये दे, देख सकते हो, हमर घर कोन आय, आहा, जुगरू, मोर भांची छोटकू हे, आहा, अउ काय खेलत हे? साइकिल, साइकिल खेलत हस वो। ये दे, साइकिल में मस्त हे, देख सकते हो, भांची हमर, ये दे, आहा, आहा। ओ, खड़ा हूँ। अउ दादू खिलावत हे। अउ इसे देखत हे, एकदम ध्यान से देखत, देख ना भांची हे, बोला, काय बोला, का कर संग गोठियार की के। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के फिर से एक नया ब्लॉग में, डोमन सीजी ब्लॉग में। संगवारी हो, अभी सुबह के 8 बजत हे अउ अभी सो के उठत हो। अउ अभी मॉर्निंग में सब झन मस्त देख सकते हो, एती बर हमर यहाँ गौटनिन जी रोटी पोवत हे। कौन सा रोटी? मोटा रोटी, ये दे, ठीक है, कुछ ऐसे ढक के हाथ से। कैसे गौटनिन जी? मोटा रोटी। और खाना पीना बन चुके हे। और देख सकते हो, हमर यहाँ सबसे छोटे वाली हमर बहिनी भी आहे, पोहा खावत हे, काबर कि अउ बहुरिया रानी, छोटे बहुरिया रानी भी मस्त, तानू भी हे। और दादू एती बर ए हा घूम घूम के देखत हे संगवारी हो, मोला काय काय गोठियात हे के। तो ठीक है संगवारी हो, अभी अउ चाय वाय पिलाओ। तो संगवारी हो, आप मन ला बहुत बड़े खुशखबरी देने वाला हूँ। का खुशखबरी, तो बने रहना ब्लॉग में, आप मन ला बहुत ज्यादा ही मजा आने, बहुत बड़े ही खुशखबरी दूँ ना, काबर कि बने रहना ब्लॉग में। और मम्मी जी भी है, अरे ठीक है, का का गोठियावत हे। और खाना पीना बन चुके, सब्जी उब्जी, का का सब्जी बना हो? आलू मुनगा बड़ी। आलू मुनगा बड़ी के सब्जी बने हे हमर घर आज। चाय तो पिला दे मॉर्निंग में। ए, कहाँ खुसरबे वो जुगरू? साइकिल ह त गिर जही वो। ए दादा, अपन मुड़ी खुसा साइकिल चलावत हे। ठीक। अउ संगवारी हो, आप मन ला बहुत अच्छा अच्छा ब्लॉग देखे बर भी मिलही। काकर ब्लॉग, मतलब काकर चैनल में देखे बर मिलही, आप मन ला बता देथो। हमर यहाँ बहू रानी के अभी ब्लॉग बहुत बढ़िया आने वाला है। कैसे बहुरिया? मस्त अभी टूर में गे रिहिस घूमे बर। कहाँ गे रिहिस हे, ओला आप मन ला ब्लॉग में देखे बर मिलही। तो कौन सा ब्लॉग में जाके देखहू, हमर बहू रानी एक बार बताही, बता तो। कुन्नू सीजी ब्लॉग। अउ जोर से बोल दिया जाए। कुन्नू सीजी ब्लॉग। तो संगवारी हो, ठीक है, जाके बिल्कुल एक बार देखो, अभी बहुत जल्दी आने वाला है एक चैनल, वीडियो हा, बहुत अच्छा वीडियो डलाने वाला है, ठीक है। काबर कि टूर में गे रिहिस हे, कहीं घूमे बर गे रिहिस हे, भाई छोटे वाला, अउ बढ़िया लगही, आप मन जाके देखना। अउ ये देख जुगरू, ये दे, ये दे, ये दे, ये दे। ए दादा, ये दे मम्मी जी हा। आ, आ रानी, आ, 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 आ जा रानी। मोर जुगरू। ए ले, ए ले। धर। हाँ, ए ले रानी। हाँ, ऐसे, ऐसे। जय जोहार कर दे वो। जय जोहार संगवारी हो कर दे। हाँ, बोलिस, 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 उसने बोलते। ओकर भाषा के हरे संगवारी हो, ठीक है, जय जोहार बोलिस हे आप मन ला। हाँ, दे दे, गंजी ल दे दे। काम बुता करबे? हाँ, ठीक। का बनाबे? हाँ, कहूँ बनाबे कुछु? पानी भरे ल जा, पानी गंजी में लाबे एक गंजी। हाँ। आओ, पानी भरे ल जाबे जुगरू। हाँ। देखा तो संगवारी, हुकारू घलोक देथे, हाव कहाथे, अउ मस्त खेलथे। अउ अभी तो सब झन खाना पीना बना चुके हैं और सब चीज हो चुके हैं, ठीक है। अउ एती बर सब झन ये दे भांची ल खिलावत हे हमर यहाँ के, बढ़िया। सब मस्त है भांची खिलाए में। और हमर यहाँ बहिनी ला दवाई देवत हे कोन, मम्मी जी हा। काबर संगवारी, काबर कि बड़ भयंकर वाला लू पकड़े रिहिस कोन ला, हमर यहाँ बहिनी ला। कल आइस हे रात में बुखार पकड़े रिहिस बहुत ज्यादा, तेकर सेती हरे, ठीक है, बहुत ज्यादा ही लू पकड़ ले रिहिस हे। अभी धूप इतना ज्यादा, बहुत ज्यादा, एकर सेती हरे। अब भांची एती बर खेलत हे बजा बजा के, ठीक है, गंजी मन ला, है ना वो? जुगुरू। आहा, खेलत हस? मम्मी कहत हे, एमे अगर गोड़ पड़ जाही त कटा जाही कहिके। हाँ, ले चल, ओ दे, ऑटोमेटिक छोड़ दिस भाई गगी। संगवारी हो, नाश्ता में आज कुछ डिफरेंट टाइप के नाश्ता बनत हे। का बनत हे, चलो देखात हव आप मन ला। एती बर देख सकते हो, एती। अरे ददा रे, का हरे वो? चाउमीन। है? चाउमीन। संगवारी हो, देख सकते हो, आज नाश्ता में कुछ डिफरेंस हे, चाउमीन बनावत हे गौतमीन जी। नाश्ता में संगवारी हो पोहा बने हे और ये दे मोटा वाला रोटी और चाउमीन बनत हे, ठीक है, डिफरेंस बढ़िया। अउ का बनाने वाला हो? ये देख, पोहा ल छोड़ दे हे इतना सारा ला। अउ जुगरू कहाँ हे? जुगरू हे ऊपर में खेलाए बर लेगे हे। कहाँ जात? घर आगे तो पसंद है। तो संगवारी हो, हमारे यहाँ भांची जाने वाला है घर अभी, काबर कि हॉस्पिटल के नाम से आ रहिस हे, लू पकड़े रहिस तो हॉस्पिटल से आ गए और रात में रुके रहिस हे, तो अभी जावत है घर, काबर कि यहाँ से कुशालपुर जाही, ज़्यादा दूर नहीं है, ठीक है। यहाँ से वही थोड़ा सा आप मन तो देखे हो जो जंवारा वाला विसर्जन मोर बहिनी के यहाँ, और नहीं देखे हो तो जाके देखो संगवारी हो, बढ़िया जंवारा वंवारा बोए रहिस हे हमार बहिनी घर, और बहिनी के घर में निकाले रहेन मस्त बढ़िया कलश यात्रा, मतलब फुलवारी वाला, ठीक है। और आज बाहर के लोकेशन कुछ ऐसे टाइप के है, सुबह के अभी मॉर्निंग में, ये दे देख सकते हो बढ़िया, ठीक है, ऐसे टाइप के है ये दे। और धूप हा अभी से बहुत ज़्यादा तेज है, काबर कि अभी 8:30 होवत हे और धूप इतना तेज हो चुके, बहुत ज़्यादा तेज है। और हमार नाश्ता भी बन के रेडी हो चुके हैं, ये दे, ठीक। और जो लइका मन ला दे बर जात ऊपर में सब झन। तो चलो थोड़ा से देखथन, तान ओकर बाद संगवारी महूँ नहाहूँ धोहूँ, ओकर बाद काम में जाहूँ, ठीक है। आप मन ला लेके चलता हूँ। सब अभी मस्त है, तो बहू मन अंदर में है, रूम अंदर, तो का है, बहू मन के रूम में तो मैं जाऊँ नहीं, ठीक है संगवारी। चलो तो संगवारी हो, जावत भांची है, देख सकते हो दमांद जी आ है प्रशांत बाबू लेगे बर, ठीक है, दे घर जावत है। बाय बाय जुगरू, का चल दिस? सब झन बाय करे बर गे हे ओला। बाय, आज बाय करत हे, बाय। ठीक, ये दे। तो संगवारी हो, भांची मन चले गए घर, ठीक है। अरे दे, मैं छोड़े बर गे रहिस हे मम्मी, गौतमीन जी, तानू। ठीक है संगवारी हो, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, अभी बजत हे शाम के 6। अभी देख सकते हो शाम के मौसम बढ़िया है। गौतमीन जी काय देखत हे झांक झांक के। ओ ऊपर में संगवारी हो, एक खुशी की बात है, काबर के ऊपर में ओदे चिरई घोंसला बना है, कैमरा में नहीं दिखाते। ए दे, ए दे, ए दे, ठीक है, ठीक, घोंसला बना है और दो ठोक अंडा दे हे। बढ़िया खुशी की बात है कि हमारे घर अनार पेड़ में दो ठोक अंडा। कहाँ जाथस वो? ठीक, जा जल्दी आ। आ ऊपर डहर ले दिखाबे का, तो चलो संगवारी हो, दिखा देत हूँ। कितनी चल देस वो? ले, अंदर में चले गए संगवारी हो। ये देख, कंघी उंघी करत फ्रेश होथे। वह दे हे ऊपर से भी रस्सी के सीधा में है वहाँ, तो नहीं दिखत संगवारी हो यहाँ से भी वहाँ, मतलब कैमरा से नहीं दिखत हे, इसे दिखत हे, ठीक है। तो संगवारी हो, ज़्यादा सब्र नहीं करवन और ज़्यादा इंतजार नहीं करन। हमर जो खुशी की बात रहिस, ओला बताथन, ठीक है। और तो चलो संगवारी हो, नीचे चलथन, काबर के मन तैयार होवत हे, कंघी उंघी करत हे नीचे में ही, तो फिर बताबो, ठीक है, का खुशी की बात है तेला। संगवारी हो, हमारे गौतमीन जी आ चुके हैं, कपड़ा उपड़ा ल घिरियावत हे, है ना? अतेक सारा कपड़ा, बस अतकी कन कपड़ा, ऐसे वो नहीं है संगवारी, बहुत सारा कपड़ा, पूरा अलमारी भरे पड़े हैं, ठीक है। तो संगवारी हो, चला वो, अति कुछ ना वो, मोला तो बैठन दे, देखा तो संगवारी हो, अकेला बैठ के मोला बैठन नहीं देते, कपड़ा उपड़ा घिरियावत हे। तो संगवारी हो, का खुशी की बात है आप मन ला, चलो बता देथन, आज बहुत बड़ी खुशी की बात है, आप मन ला बता दे रहे, खुशी की बात है, बहुत बड़े सरप्राइज देने वाला इनके, तो का है गौतमीन जी, बता दे। खुशी की बात ला। बता दे कहा संगवारी। तो चलो ठीक है। तो संगवारी हो, खुशी की बात ये हरे कि मैं हा पापा बनने वाला हूँ और ये हा मम्मी, मतलब बड़े मम्मी बड़े पापा, है ना? काबर कि संगवारी हो, बहुत जल्दी आप मन ला बढ़िया नन्ना मुन्ना हमर घर किलकारी मारत छोटे से बेटी या बेटा आने वाला है, तो आप मन ला देखे बर मिलही हमर मन के, है ना? हाँ। हमर मन के नहीं, मतलब हमर यहाँ छोटे बहू रानी के, मतलब बहुत जल्दी देखे बर मिलही। पापा मम्मी बनने वाला हन हमन, मतलब बड़े पापा बड़े मम्मी बनने वाला हन। अउ बोल, पता है संगवारी, फिर से आप मन के कमेंट आही कि भैया आपके बाल गोपाल ऐसे कहिके, तो संगवारी हो बता देथन संगवारी, बाल गोपाल अभी हमर मन के नहीं है। जब आही तो आप मन तक तो बिल्कुल संदेश देबोन, ठीक है। अभी तो हमर मन के दू झन हे, तानू दादू, वही हमर मन के लइका हरे, अउ एक झन फिर से आने वाला है छोटे नन्ना मुन्ना, काबर कि फिर से पापा बनने वाला है। तो ठीक है संगवारी हो, आप मन बने रहना ब्लॉग में, आप मन ला बढ़िया देखे बर मिलही। और बहुत जल्दी अभी ओकर सधौरी वाला जो रसम है वो भी होने वाला है। एकर सेती नहीं बतात रहे हूँ, काबर कि अभी मतलब कुछ दिन बाद सधौरी चलही, खवाही और नज़दीक आही तो बताहूँ बोल के नहीं बतावत रहे हूँ मैं, हाँ। तो अभी और मतलब समय हो चुके तो आप मन तक बतावत हूँ, मतलब आप मन से का बोलथे ओला, गोठ बात करत हन, ठीक है। तो ठीक है संगवारी हो, खुशी की बात यही हरे, और हमन बहुत खुश हन, हमर घर में भी बहुत खुशहाली है, और सब झन मस्त हन, खुशी हन और स्वस्थ हन। ओकर सेती का है संगवारी हो, मम्मी बनने वाला तो कुछ कभी कभी ऊपर नीचे हो जाथे शरीर ह, मतलब स्वस्थ ह, वो तो आप मन जानते हो, महतारी मन ह, ठीक है, महतारी मन देखा हो तो मन जानत हो। तो ठीक है संगवारी हो, आप मन मया दया दे रहना और मया दुलार बनाए रहू संगवारी हो। बहुत जल्दी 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 मोर सब्सक्राइब ला बढ़ा दो संगवारी हो। बढ़ा दो संगवारी हो। और है ना वो? हाँ। काबर कि आप मन के भरोसा, आप मन के मया दुलार से यहाँ तक पहुँचे हो, तो बहुत जल्दी हो सके तो जितना ज़्यादा हो सके आप मन मया दुलार दो और थोकन आगे बढ़ाए कोशिश कर। तो ठीक है संगवारी, मिलथन नेक्स्ट वीडियो में। आप मन ला कैसे वीडियो चाहिए रहथे बता दे कमेंट में, और कमेंट बढ़िया बढ़िया करथो, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। तो मिलथन नेक्स्ट वीडियो में, जब तक के लिए बाय बाय।